आरिन जय धरम। इन्ना नाम सरना अनुयायी संघ केंद्रीय समिति, आदिवासी लूर अड्डा नू उक्कर रअदत। इन्ना नाम अख़ओत का बेंजा चुमावन गही पत्त नू, तो लगे नाम सर, जय धरम। जय धरम। सर, जैसे ई पत्त नू एन तेंगा बेद्दन का सरना अनुयायी संघ गही फाउंडेशन अध्यक्ष हूँ रअदस, तो लगे नाम इन्ना अख़ओत का चुमावन। इन्नेला चुमावन सर पहले बेंजा गही ख़ोख़ा मना लग्गिया। पहें इन्नेला बेंजा ती मुन्द हूँ चुमावन मना लग्गी। ई पत्त नू ख़ोंड़हा गे एन्देर बअना रई? हाँ, नीन जे मेना लगदय लक्ष्मण बाबू, इया ख़ोंड़हा नू मानिम ठौका कत्था इत्तली का ख़ोंड़हा नू आलर इदी गही पत्त नू किसिम किसिम ही कछनखरना रअदत मिंदरी। जो कालर बअनर की मला ईद गे दव मल लग्गा लगी, बेंजा ती मुन्दिम चुमावन मना काला लगी। तेकर बअनर की मला बेंजा ती मुन्दिम मने मंडी गुट्ठी ओन्ना मना काला लगी। तो जो कालर बअनर की मला ई मंडी ओन्ना ही ढिबा चिअदत का, अन्ने चुमावन ढिबा नू अन्ने हूँ जो कालर बअनर कि मंडी ओन्ना ही ढिबा चिअदत अन्ने बेसे लग्गी। एन्देरगे कि बेंजा ती मरगी मना गे। तो इदी मइय्याँ गा आलर कछनखरआ लगनर, दव का मल दव ईद गा खैर ख़ोंड़हा गे दव लग्गा लगी औंगे एन्ने मना लगी। पहें ईद बग्गे शहर क्षेत्र नू एथरआ लगी। देहात तरा अक्कुन भी बेंजा ख़ोख़म चुमावन गुट्ठी मनी। तो इदी मइय्याँ अक्कुन नमा गे और बग्गे मंथन चिंतन नन्ना ही दरकार रई। काहे कि आलर किसिम किसिम ही कछनखरनर गा। पहें आलर दव बुझुरअनर औंगे इदिन नना लगनर। लेकिन इदिन दव मना लगी होले इदी मइय्याँ और बग्गे कत्था कछनखरना मनो। और इदी गे जस्टिफिकेशन चिअना मनो कि मला एन्देरगे ईद दव रई। और एन्देरगे मल दव लग्गी। इदी मइय्याँ और कछनखरना ही दरकार रई। पहें ईद पद्दा खेप्पा तरा मा मना लगी, शहर तरा मना लगी। अच्छा सर, लेकिन इन्नेला और ओन्टे कत्था कि जैसे चुमावन नू पहले गा जुक्की ढिबा गुट्ठी चिआ लगियर, मुदा इन्नेला बग्गे ती बग्गे बहुत आलर ढिबा गुट्ठी चिआ लगनर, तो ईद ख़ोंड़हा गे या तो एड़पा ता आलर गे भार मना लग्गी, ई पत्त नू सर एन्देर बअना? हाँ, चुमावन गा एरा बेंजा नेकअम एड़पा नू बेंजा मना लगी। आ एड़पा नू अगर चुमावन चिअनर नेकइम तो आद अदिन मदद ही रूपे नू एरा लगियर। अदिन ओन किसिम ती आद मदद दिम रहचा, नेकइम भी बरअनर नेवता, नेवतरियर, नेवता कोरआ लगनर एड़पा नू। आर एरा नियम रई कि एम्है ईरका रई सन्नी बारी ती कि नेकइम भी बेंजा नेवता कोरचर होले आर बेगर तीखिल दाली चाहे एन्देरिम आर तम्है गुत्ता अलुवा रई, भेटांगो रई, सखिन रई, होले अदिन भी आर ओन्द्रा की बरआ लगियर और एवंदा रोज रओन, अगर आ बग्गे दू पैला एन ओनोन एवंदा रोज होले आर पाँच पैला ओन्द्रा की बरआ लगियर। मने जोक बेंजा गे मदद हूँ मना लगिया। और चुमावन जे बआ लगदय नीन, तो चुमावन हूँ एरा, एम एरा लिकम एम्है बारी नू, सन्नी रहचकम एम्है बारी, नेकइम 8 आना, 10 आना, 1 रुपया, 1.25 रुपया, 5 रुपया, ए बग्गे ओंगा लगियर, आ बग्गे चुमावन चिआ लगियर। पहें नीन बआ लगदय कुन बआ लगी कि मला ईद गा बेंजा एड़पा ता आलर गे जे ढेर बग्गे चुमावन चिअनर, 1000, 5000, 10,000 चिअनर, आद गा आर गे बोझा लेखे मना लगी, एन्ने नीन बआ लगदय। तो ईद एन्देरगे बोझा लेखे मना लगी, का नम्है ख़ोंड़हा नू ईद भी चलो रई, ईद भी नियम रई, का मला अगर नेकइम चुमावन ए बग्गे चिच्चर, अदिन आर गुत्ता बेंजा मनो, होले आ बग्गे एन हूँ चिओन होले आद किर्रो आर गे अन्ने रई। तो आद गा अगर अन्ने सोचे और अन्ने नियम रओ, होले आद गा बेंजा एड़पा ता आलर गे बोझा दिम मना लगी। और एंग्है तो ई पत्त नू बअना रओ का मला अगर 5000, 10,000 चिअदय बग्गे मदद नू गुट्ठी नना बेद्दालदय, होले अदिन चुपचाप से तरकुटी मनर की आगे चाहे एकअम बारे बिनी चुपचाप से आर गे चिआ ओंगदय कि ओन्दा नीन बेंजा गे एंग्है तरती बग्गे मदद चिआ लगदय। सहयोग रूप। हाँ, सहयोग रूप ही। और मने अन्ने नन्ना चाही। पहें इसन गा मड़वा नू, चुमावन अड्डा नू, ढेर किसिम ही आलर, ढेर बग्गे आलर उक्कर रअनर, होरमर ही मझी नू आ बग्गे रुपयन चिआ की नामे टूड़तअना, लिखतअना, और डम्मन कोड़तअना, आद तनी दव मल लग्गी। औंगे सन्नी गरीब अमीर नम्है ख़ोंड़हा नू हुरमी किसिम ही आलर रअनर, तो ने चिआ पोलनर, नेका गे 100, 200 रुपया चिआ गे हूँ दिकदारी लग्गी। आर गे 5000, 10,000 निकिम चिअनर होले, आ मलका आलर ही जिया नू एन्दरा बितो। अदी गे हूँ नमा गे घोखना रई। औंगे गे 5-10 हजार ही नियम मा कमना रई चुमान नू, चुमान नू जुक्की ढिबा दिम चिअना चाहिए। नेका गे बग्गे चिआ तो की, आर सहयोग ही रूप नू, मदद ही रूप नू, जुदा ते चुमान रूपे नू मा चिअना रई। औंदा बग्गे 5-10 हजार। अदिन कालर के आर गे एड़पा नू अंड़सता की चुपे चुपे आर गे चिच्चर, आद दव मनो। तो इया होरमर ही ने एरना चाहत सन्नी कोहाँ, होले आद खोड़हा ही कत्था मनो, खोड़हा एन्दरा है कि सन्नी कोहाँ खतरका चोचका होरमा आलारिन होना की मुन्धारे काना, आद ही के खोड़हा ही नलख, तो आद होरमी बारी रअना चाहिए। अच्छा। और सर, और ओन्टे कत्था, जैसे लेकिन इन्ना ढिबा गा बग्गे चिआ लगनर चुमावन, तो आर ओन्ना मोखा गे हूँ अन्नेम बेसे असरा नना लगनर। और इया आद मना लग्गी रई कि अगर ओन्टा मोखता पोल्ला लगनर होले, लाइक कई किसिम ही कत्था हूँ मना लग्गी रई सर, ई पत्त नू। ए लक्ष्मण बाबू, एम्है ईरका ही कत्था है के, हाँ, हाँ। एम्है ईरका कत्था है के कि कुँड़ुख़र नीकिम भी बरात, चाहे सरात, सअने भतखाही बअलियर, लाटी पाही हूँ बअनर अदिन, एकअम मइय्याँ काला लगियर और एम्हा गे ईरका हिके मुंडका मोखा फिर अदम के आगे पैचिका भेटांगो। पैचिका मुरई गुट्ठिन अमख़ी इरता की चिअलियर और मुरुक दव लेखन एम्बा, एम्बा ओना लगियर, छिड्डा सजा लगियर, अदिनुम ओना मोखा के काला लगियर, और अदिनुम खुसमरा लगियर और कहियो सिकाइत मा नना लगियर कि एमा गे, ओना गे, एन्ने मा ख़खरा, अन्ने मा ख़खरा, एन्ने मला। पहें इन्नल के जिनिन बआ लगदय अन्ने मेंदरआ लगी, एरा गे हूँ ख़खरा लगी कि मला अहड़ा इंजो बेद्दनर, एन्ने दव दव ओना मोखा गे बेद्दनर। तो आगे जे अहड़ा इंजो ही चालो मा रहचा, एन्ने खतरी गे का एरा गरीब अमीर हुरमी किसिम ही आलर खोंड़हा नू रअनर, तो ने गरीब रअनर आर अहड़ा इंजो पोल्लोर चिआ गे। और नाम अगर ओंगा लगदत, बढ़िया रअदत, नाम अहड़ा इंजो चिओत होले आ गरीब रअनर चिआ पोल्लनर, आर गे दव मा लग्गो। एन्ने बअर की खोंड़हा नू नियम कमचका रहचर कि अहड़ा इंजो मल्ला चिअना बेंजा नू। तो इन्नल के तो अज्जम जोड़ चालो मंजा केरा। और ख़ने ईद मलदव ई गे मना लगी का उल्लू आलर हूँ ख़ल्ल लुखड़िन बंधा नना लगनर बेंजा गे, ख़ल्ल लुखड़िन बीसा लगनर, और टेंट हूँ मेख़ा लगनर, कुक मेख़ा लगनर, मंडी अमख़ी कमआ गे अहड़ा इंजो हुरमी नना लगनर। पहें आर ख़ल्ल बीसरा लगे, अदिन खोंड़हा ता आलर गे इन्ना एरना ही दरकार रई। औंगे एन्दरा दव मनो अन्ने नियमन नम्है खोंड़हा नू कमअर की उइना दव मनो खोंड़हा गे। तो सर, अकय दव कत्था बाचकय सर, निंगन धइन। हाँ, निंगन धइन। धइन। और होरमारिन असरा नन्दन का एन्ने लेखा वीडियो एरा गे चैनलन सब्सक्राइब नना और तके धइन। जय।